खाली खाली डांड मजता रहे। सबसे पहले तो हमरा ठेकैचा इतना सुंदर नाल वादक इतना बढ़िया लड़का के तो इतना सुंदर लड़का के एकर जोड़ा ना है। शेक्सपियर जगह कितना बढ़िया लड़का है। इतना बढ़िया लड़का के तो भी उनका के बुर्बकी बना दिला। बताए देखो कितना बढ़िया लड़का है। ये प्यास के माने हां छतु है प्यास वही बा। देखो पहले कितना सुंदर बात एगो गीत तोरा से ना भई अभी तक ले। तू गीत गाव तोरा खा लेबे सुखर के रोग ना सताई। कैमरा वाला से कवर लगा के उघाता जानता नहीं हमने गरन से होने घूमे सारा कैमरा लो बंद कर देलबा कैमरा अपन। हम पूछने काहे बंद बा भैया तो बात हो भैया के काहे चालू है कैमरा। बहुत लोग प्यास से जान मर के जी के लगा। आओ सरवा जमावत है ये नहीं खस आओ ई चैनल वाला कहता लोग हम नहीं की चैनल उ लोग कहता लो चैनल वाले गावते बा देखा नहीं गावता। हेलो हेलो किताब पढ़े के बा केहू के गाड़ी देवे खातिर ना। सही बात है। कबो ना नर नौजवान बड़े अभी तेरा पढ़े के उम्र बबुआ बा। हां बबुआ तब तू काको के जमावत रे काको के गावत रे काको के रात बितावत रे हमरा भीड़ चल जात रे भैया हो भैया भैया करा का हथियार काहे ना खोजला हो भैया हो भैया घुसलवा हो भैया। हे हरि राम कृष्ण जगन्नाथ हम प्रेमानंद ये क्या हुआ। ये दुगोला होता ये दुगोला होता भैया के और तारे के को पहले माता जी पर गावल जाओ। हां अरे माता जी पर पहले गावल जाओ। आ का गावता काहे माया में भुलाई बाड़ा तोता पोता सारा गावत गीत पाटे हवसा था। अब कह दरे के अच्छा कहियो ये होता माई पर गीत होता। अरे ये बबुआ चलो एगो माई पर गावल जाओ ये गीत होता। कह दरे कहियो लड़की ना देखले बरो लोग का ल नहीं लड़की तो ढेर देख ले ताहर लड़की कहियो अपना मुंह से अपन बराई हां सुअर कहे शेरवा के भाई। ए दुनिया में रौरा जन्म ले ले बानी निमन काम करी केहू के रौरा से दिल ना दुखाए के चाहिए नहीं चाहिए दिल दुखाना किसी सदा ना रहा हर सदा ना रहेगा हर जमाना किसी नहीं चाहिए दिल दुखाना किसी। केहू के बिल दुखाए के ना चाहिए।
रौरा बात से यदि केहू के दिल दुखा गई, दर्द हो गई, दुख हो गई, रौरा आदमी नहीं ना रौरा राक्षस है। या रौरा बात से जितना लोग खुश हो जाए उहे में रौरा इंसान है। रौरा बात से केहू दुखित हो गई, रौरा इंसान नहीं। ना जी आहू कतना बड़ रौरा डॉक्टर बानी, ई माने नहीं खेरा रखत ना जी को गो मरीज के रौरा ठीक कइले बानी, माने नहीं रखत। टेंगे टेंगे मत गवायो, ठीक बा, वो पुरान हो गइल, खाली कहत टेंगे टेंगे ना हो गलो। टेम्पो से घर में अपना बना लो धर्म ये बा। फेमटा घर में अपना बना लो धर्म ये बा। घर में अपना बना लो धर्म ये बा। घर में अपना बना लो धर्म ये बा। निमन काम करो, निमन काम करो, केहू के हंसाबो, केहू के खिया दो, केहू के उगा दो, केहू के बढ़ा दो, गिराओ मत, केहू के गाड़ी मत दो, केहू के खराब मत बुझाओ, केहू तरह से चोट नहीं के। गम कर लो तू ज्ञान का बढ़ाई है बा। गम कर लो तू ज्ञान का बढ़ाई है बा। अरे अरे जे जान करके दुनिया में भिठाई करे, अपना जीवन में पाप के कमाई करे। जे जान करके दुनिया में जे जान करके दुनिया में ढिठाई करे, ढिठाई करे, अपना जीवन में पाप के कमाई करे। बहुत बहुत रुपया का पुरस्कार हाँ जी भैया जितेंद्र जी, लालू भैया हेलो हार्दिक हार्दिक अभिनंदन करो। जान के जे दुनिया में गलती करेला शैतान बा, पापी हो। हाँ जी राक्षस हो। जान के दुनिया में ढिठाई करे, ढिठाई करे, अपना जीवन में पाप के कमाई लक्ष्मी के हाथ से लक्ष्मी जी के हाथ से। देखिए वे माता जी के बर पतो हैं, दुआरा के भाग अगना के सुहाग, और हमारे उहे परिवार के उहे दादी जी के ये माझी पतो हैं। हार्दिक हार्दिक अभिनंदन प्रणाम करब। गमछी आइल बा, घर के वस्त्र लग आइल बा, आही दादा अस्त्र बस्त्र हजारों हजार रुपए का पुरस्कार दिले बनी, हार्दिक अभिनंदन बा। जय हो लक्ष्मी। जान के दुनिया में ढिठाई करे, अपना जीवन में पाप के कमाई करे। अरे अरे कैसे जिए के चाहत बा शर्म इहे बा। कैसे जिए के चाहत बा शर्म इहे बा। कम कर लो तू ज्ञान का बढ़ाई, कम कर लो तू ज्ञान। ज्ञान हो गया बरपना। आओगे कबे आओगे जिसमें से जान जुदा हो दिया। आजा रे ये मेरा मन घबराए। बाबू की तरफ से पुरस्कार आइल है। बाबूआ के हार्दिक अभिनंदन बा। हाँ जी उनका दादी जी के आत्मा जहाँ भी बा परम धाम के प्राप्ति हो। दान कइल जाला। भैया कबो
नाम ओकर होला के कर कि ज्यादा तू ज्ञानी बड़ा आ ज्यादा कोनो चीज पर दिमाग लगा लेता तोहर नाम नहीं ना तोरा से जे कम बोलता कम माने लगावता कम माने मिन्हा लगावता ओकरा के लोग कहता कि साफा दिल के बा ई बड़ी अच्छा आदमी सही बात है ई साफा दिल के आदमी बा सीधा ई ज्यादा ना बोलेला ना ई ज्यादा केहू के फेर में ना रहेला ना जी। आ ज्यादा फेर में रहता रह आ फिर कहां चल जाता रह मेहरारू फिर जाके बिलाई बन जाता ओइ जो बहादुर बन के बतइबो तब नु उ बेल में ढुकावे लगा तरी तक नरम होए लगा अरे बाप जेकरा हृदय में काई उहे दादी जी के पोती है बबली सो ए बबली लोग के तरफ से पुरस्कार बा हार्दिक शुभकामना बा वो दादी के जहाँ भी आत्मा बा परम धाम के प्राप्ति होती है पूरा फैमिली को आशीर्वाद हृदय में काई लागल होई उ बुराई के धंधा में पागल जेकरे हृदय में काई लागल होई उ बुराई के धंधा में पागल ओकरा आशा बा मोक्ष के भरम इहे बा ओकरा आशा बा मोक्ष के भरम इहे बा कम कर लो तू ज्ञान का भरम इहे बा कम कर लो तू ज्ञान का भरम इहे बा ई ओ बबुनी के तरफ से आई बा वो बबुनी के माई के नाम से जहिया दादी मर रहली जहिया दादी ये संसार छोड़ले रहली आ उहे दिन ई बउआ के जन्म भइल धन भाग अहो भाग बा ए घर के कि जौन दिन ए घर के छोड़ली अब 12 दिन 13 दिन लोग कहेला उहे दिन इनका जन्म हो गई अहो भाग भाई परिवार के लक्ष्मी गईली जहाँ लक्ष्मी आ लक्ष्मी आ गई हार्दिक शुभकामना बा भगवान आप सबके बनौले रही अंतिम में बा 500 लगी 500 आत्मा जीव लंगड़ा ब्यास के खुश कइल करो देवता पर चढ़ावला से कुछ ना मिली हाँ जी दान पुण्य करे के बाद तो धर्म इनके के देवता मानो अच्छा गा दी बोलेटो वाला गा दी बहुत बहुत रुपया हमार जितेंद्र भैया राजा बन के राज करो भैया बहुत बहुत हो गई बहुत अरे अरे पिया दो यही लग भगवान बनौले रहो जितेंद्र भैया यहाँ रहो माई तहार फुलवारी तरह के भरने रखो अरे रहे दादा पैसा का तो पत्थर पर गई आ जाइए आत्मा जीव के दयालु होई साधु संत के चरण के श्रद्धालु होई जे आत्मा जीव के दयालु होई साधु संत के चरण के श्रद्धालु होई मन महान बा मुकेश के रहम इहे बा कवाली कवाली मन महान बा मुकेश के रहम इहे बा तुम करल तू ज्ञान का बढ़म तुम करल तू ज्ञान का बढ़म
मेला ना हो हेलो